जोहार, मैं हूं तपेश जैन, आप मन के बाद में स्वागत है। मोर साथ में कई घांव बोल चुके हों और एक बार दोहरा दूं, मोर सबसे फेवरेट जो कलाकार है उपासना वैष्णव मोर साथ में है। एक अच्छा मांग करिस है वो, सतीश जैन ला पद्मश्री दे जाए। का कहिबो, एक मुहिम चलाए हो आप मन? संगवारी हो, मोला लगथे, मैं अपन एक ठन बात ला रखे हूँ कि सतीश जी ला पद्मश्री मिलना चाहिए, तो वो वाकई में ओकर हकदार हवय। काबर कि हमर छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी बोली भाखा ला हमर छत्तीसगढ़ी फिल्म के माध्यम से आज इतना आगू लावत हवय। आप मन ह पिक्चर देखे रहो आज से 20 साल पहले, छइयां भुइयां, जउन ला हमर सतीश जैन जी ह बनाए रहिसे, वो अतका हिट होए रहिसे, अतका हिट होए रहिसे कि आज भी एक एक आदमी के जबान में हवय कि कोई आदमी ल पूछबे, "छत्तीसगढ़ी पिक्चर देखेस गा?" त का कहिथे, "मैं एक ठन देखे रहों।" काला? तो छइयां भुइयां ला। तो आज भी बस जब हंस झन पगली चलत हे ओकर, तो दर्शक ला कहिथे, "पिक्चर लगे, देखे ल जाहू।" "ए मैडम, ये काकर पिक्चर अतेक हिट चलत हे?" "ओकरे।" सतीश जी। हाँ। मोर छइयां भुइयां। मोर छइयां भुइयां। तो मोर के मतलब यही कि ओकर नाम ही काफी है। अब आज हमर छत्तीसगढ़ इंडस्ट्री ला इतना आगे लाए हवय, तो मोला अइसे लगथे कि पहली हकदार तो हमर सतीश जैन जी है, जेला पद्मश्री मिलना चाहिए। ये मैं चाहत हूँ कि हाँ, वो हमर सब कलाकार के यही मतलब भावना हवय कि ओला मिलना चाहिए। ओला अगर मिल गए तो हमन सोचबो हमन ला मिल गए। हमन सब मन मांगथे। हाँ, हाँ। सतीश भैया बोले रहिसे, अभी बात करे रहा हूँ, हाँ, कि मैं तो आवेदन नहीं दूँ और लिखा पढ़ी नहीं करूँ, लेकिन हम सबके भावना हाँ, हमन के भावना हवय। आप मन के कौन अब हम तो चाहथन अगर मान लो लिखित में भी देना है तो सतीश जी हम बोलथन लिख के दो, लिख के देम का है, है ना भाई? काबर आजकल बताए ला पड़थे, गवर्नमेंट ला भी बताए ला पड़थे ना। रोल बहुत फबथे। हाँ, हाँ। फिल्म करत हो का आप मन ऐसे? ए ससुराल पिक्चर में विलेन हूँ फेर मैं। अच्छा, फिर से? बहुत दिन बाद। जबरदस्त रही ससुराल फिल्म। हाँ, बिल्कुल, ससुराल फिल्म कैसे बनिस हे, का कहिबो ससुराल फिल्म के बारे में? ससुराल फिल्म की शूटिंग हुई शिवरीनारायण में, पहली बार शिवरीनारायण जाके वहाँ काम करे के मौका मिलिस और बहुत अच्छा जगह है वो हा। और मोर तो फिर बहुत दिन बाद में शायद मोला 2-3 साल बाद निगेटिव कैरेक्टर मिले हवय फिर से, तो मोला बहुत अच्छा लगथे निगेटिव कैरेक्टर करे में। घरौंदा में रहिसे निगेटिव कैरेक्टर बहुत मया जबरदस्त। घरौंदा, मया बहुत सारा है, झन भुला माँ बाप ला, तो मोला अच्छा लगथे। यहू मोर निगेटिव कैरेक्टर है, बहुत ज़्यादा निगेटिव नहीं, थोड़ा पॉजिटिव निगेटिव है, पर अच्छा है। तो बहुत अच्छा पिक्चर है भाई, देखो आप मन। फिल्म आत है आप मन के? मोर अभी रंगोबती आने वाला हवय और ये ससुराल पिक्चर आने वाला है और I love you to आने वाला है। तो अभी मोर बहुत अकन अच्छा अच्छा पिक्चर अवैया हवय। संगवारी हो, आप मन सब छत्तीसगढ़ी रंगोबती के बारे में का कहिबे आप मन? रंगोबती बहुत अच्छा पिक्चर हवय, ओला तो आप मन जरूर देखियो, लेकिन स्टोरी ला मैं इसे नहीं बताऊँ, पिक्चर वाला तो देखे ला पड़ही भाई, है कि नहीं? हाँ। पुष्पेंद्र जी भी बहुत अच्छा डायरेक्टर हवय, बहुत अच्छा डायरेक्शन करे हवय। और फिर अनुज जी तो हमर सुपरस्टार है अच्छी। सबसे पहली बात अनुज जी है पिक्चर में, तो पिक्चर तो आप मन ला देखे चला लागी। रंगोबती ला तो बहुत अच्छा पिक्चर है रंगोबती है। तो ये सब्बो पिक्चर ला अतके मया दुलार दव, जैसे हमर अभी ये पिक्चर ला देवत हो, बस यही कहना चाहूँ। धन्यवाद आप मन के। अच्छा, तपेश जैन के बारे में का कहिबे यार? तपेश जैन जी हमर इंडस्ट्री ला आगू बढ़ाए में आज बहुत कुछ करत हवय। और एकर माध्यम से आज यूट्यूब में हमन दिखथन, हर पिक्चर में या कुछ भी छोटे छोटे प्रोग्राम होथे तो हमर मन के ऐसे बाइट लेके हमन ला आगू करथे और एकर माध्यम से आज हमन बहुत आगू बढ़त हन। धन्यवाद तपेश जी आपके, आप ऐसे कलाकार मन ला आगे बढ़ात रहो, हमर मन के सहयोग करत रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर साथ में दिनेश साहू भी है, ओकर भी धन्यवाद।